जी मज़र ख़ासि करे तव्हां गिलगित बल्तिस्तान जा सुबुह जा मंज़र ॾिठा, ख़ासि करे गिलगित बल्तिस्तान जी असेंबली ॾिठी, शहर ॾिठो, कीअं तव्हांखे शहर लॻो? तमामु बहितर आहे। हितां गिलगित जे माण्हुनि जी रहणी कहणी मिज़ाज इंतिहाई महबती आहे ऐं हितां जे माण्हू इंतिहाई जेको ईअं खणी चइजे त महबत ॾियण वारो जज़्बो रखनि था। हिननि में माण्हू जूं समूरियूं ख़ूबियूं मौजूदु आहिनि ऐं गिलगित जे असेंबलीअ जो इहो हाल ताणी असांजी जेके तस्वीरूं कढियूं या उते जेके मुक़ररु अहलकार हुआ हुननि जो रवैयो इंतिहाई बहितर रवैयो हो। काश अहिड़ो असांजे सिंध असेंबलीअ जे इंतिज़ामिया जो रवैयो हुजे ऐं हिते जे अचिजे थो त ईअं खणी चइजे त गिलगित जी बादशाही जा गिलगित जे सूबाई हुकूमत जा मंज़र ॾिसी अलाए छो सिंध हुकूमत यादि थी अचे। ऐं असां जेको आहे सो हिन वक़्तु गिलगित में जिते बीठा आहियूं असांजे भरिसां ई जेको आहे सिंधू नदी वहे थी ऐं उहा सिंधू नदी जेका सिंधू नदी सॼी सिंध जे माण्हुनि खे जेको आहे सो उपत ॾियण लाइ पाणी जेको आहे मुहैया थिए थो ऐं पाणी माण्हुनि जो जीवन आहे ऐं पाणी खां बिना ज़िंदगी अधूरी आहे। असां उन जाइ ते बीठा आहियूं जितां गिलगित मां सिंधू नदी वहे थी। महिरबानी राणा शर्मन की तव्हां गिलगित बल्तिस्तान जी असेंबली ॾिठी, शहर ॾिठो, उन माण्हुनि सां मुलाक़ातूं कयूं, तव्हांखे कीअं लॻो? सभिनी खां पहिरियां त मां हितां जे रहवासियुनि खे मुबारकबाद ॾींदुसि त उन्हनि अहिड़ो माहौल खे साफ़ु सुथिरो रखियो आहे जो सॼे पाकिस्तान जा सॼे मुल्क जा माण्हू जेके आहिनि हिन ख़ूबसूरत माहौल में अची ऐं पंहिंजो वक़्तु गुज़ारण लाइ अचनि था। गिलगित बल्तिस्तान जे हवाले सां जीअं तव्हां सुवालु कयो आहे त माहौल तमामु बहितरीनु ऐं रोड रस्ता साफ़ु सुथिरा मिलिया। माण्हुनि में जेको आहे मां ॾिठो त तमामु घणो अदब महसूसु थियो। जंहिंसां बि ॻाल्हाइजे पियो उहो तमामु घणो अदब ऐं अख़लाक सां पेश पियो आयो। ऐं हींअर असांजी गाॾी जो टायर जेको आहे पंचर थियो आहे। हिन 5 मिंटनि जे दौरान 3 माण्हू हिते अची उन्हनि ब्रेक हई आहे त असां खां कहिड़ी मदद घुरिजे तव्हांजी मदद कयूं। त माना हितां जा माण्हू हितां जा रहवासी वाक़ई जेके आहिनि उहे मुबारकबाद जा मुस्तहिक़ आहिनि। ऐं मुल्क जे ॿियनि हिसनि मां त इहा सलाह ॾींदुसि त सभई दोस्त जेके आहिनि उहे हिते ज़रूरु हिकिड़ो दफ़ो घुमणु अचनि। तव्हां शहर जा रोड रस्ता ॾिठा, शहर जी सफ़ाई वारो माहौल ॾिठो, इहो कीअं लॻो तव्हांखे शहर जो माहौल? मां सचपच त पहिरियां जॾहिं पाकिस्तान पंजाब जे सूबे में असां दाख़िल थियासीं त रोड रस्तनि जी हालत ॾिसी दिलि खे तमामु घणी सराही थी। पर अॻिते वरी जॾहिं असां गिलगित बल्तिस्तान में पहुता आहियूं ऐं असेंबली जे ॿाहिरां ऐं उते आसपास जा रोड रस्ता ॾिठासीं पोइ एतिरी त सफ़ाई नज़र आई, सचपच दिलि बाग़ो बहार थी वई। हरियाली हुई, सावक हुई रोडनि जे पासनि ते। जेको हींअर अचूं पिया रस्ते में त ॿिन्ही पासनि खां वण बीठा आहिनि, ख़ूबसूरत मंज़र नज़र पिया अचनि। ऐं हाणे असांजो जेको सफ़रु आहे उहो हुंज़ा वैली ॾांहुं आहे ऐं हुंज़ा वैली में बि असां ॿुधो आहे त तमामु घणो कुदरत जा ख़ूबसूरत मंज़र आहिनि जिन खे ॾिसण लाइ वञी रहिया आहियूं। हे ॾिसो ज़बरदस्त क़िस्म जो मंज़र जेको शहर मां नज़र अचे थो ऐं गिलगित बल्तिस्तान जो ऐं साम्हूं सिज आहे, थोरो हुन करे शेड पए थो, बाक़ी हर तरफ़ सावक ई सावक जबल आहिनि ऐं वरी ॻाल्हि आहे साफ़ु सुथिरो इलाइक़ो ऐं सफ़ाई जो तमामु घणो हुते ख़्यालु रखियो पियो वञे। रोड रस्ता तव्हांखे साफ़ु मिलंदा, बिल्कुलु साफ़ु जीअं असां वटि ऐं ठहियलु ज़बरदस्त क़िस्म जा रोड आहिनि। रोड ॾेखारींदो रोड आहे ऐं ॾिसो पियो ऐं रोड रस्ता साफ़ु तव्हांखे मिलंदा ऐं पाणी बि आहे किथे किथे रोड ते पर तमामु घटि ऐं सावक ई सावक वण शहर में तमामु घणा वण मथां जबल में ॾिसो बर्फ़ ऐं हल्की गर्मी महसूसु थिए थी पर एॾी गर्मी न आहे, हल्की हल्की ऐं हिन खां पोइ ऐं हिते पाणी साफ़ु सुथिरो ऐं मिनरल वाटर जी ज़रूरत नथी पए। होटल वारनि चयो त तव्हां पाणी जेको आहे इस्तेमालु करे सघो था ॾाढो ऐं सफ़ा मिनरल जहिड़ो साफ़ु पाणी। हीअ ख़ूबसूरत मंज़र तव्हांखे ॾेखारियूं। असां हींअर गिलगित मां निकिता आहियूं, गिलगित बल्तिस्तान असेंबली ऐं उते फ़ोटोग्राफी कईसीं। उनखां पोइ नाश्तो थियो, नाश्ते खां पोइ असां हुंज़ा तरफ़ रवाना आहियूं। सफ़रु पंहिंजो जारी आहे। सफ़र में हर लम्हे खां कोशिशि कई अथऊं ख़ूबसूरत लम्हनि खां तव्हांखे आगाह कंदा रहूं, तव्हांखे ख़ूबसूरत लम्हा जेके आहिनि उहे ॾेखारींदा हलूं। हीउ शहरु आहे गिलगित बल्तिस्तान जो, तव्हां ॾिसी रहिया आहियो। वण
तमामु घणा आहिनि ऐं ख़ूबसूरत वणनि जे करे ख़ूबसूरती थिए थी। चोटीअ ते तव्हां ॾिसंदो त बर्फ़ ॼमियल आहे पहाड़नि ते, बर्फ़पोश जबल आहिनि ऐं उतां आबशारनि जो पाणी वही अचे सिंधूअ में पए थो जेको असां ॾे अचे थो। ऐं कल्ह मुसलसिल 14 खां 15 कलाक असां सिंधूअ जो सफ़र कयो आहे। ॼण त सिंधूअ जे मथां असांजी गाॾी हली आहे रस्ते सां ऐं इंतिहाई ख़तरनाक क़िस्म जा रोड मोड़ ऐं ख़राबु रस्तो जेको सीपेक जो रस्तो हाणे ठही रहियो आहे ऐं बाक़ाई माण्हू ॿुधाईंदा त 2 सालनि खां पोइ उहो रोड ठही वेंदो। जेकॾहिं उहो रोड ठही थो वञे त पोइ होॾां इलाइक़ो ॾाढो ज़बरदस्त माण्हू हिन इलाइक़े में नारायण खां जेको रस्तो अचे थो उहो शॉर्टकट आहे, ख़ूबसूरत बि आहे, पर बर्फ़ जे करे उहो बंदि आहे। जेड़ा जेड़ा